सीता दीदी। प्रणाम। की, कहाँ से अबै छी? बैठक में गेल रहली हा। और समाचार ठीक है दीदी? ठीक है दीदी। दीदी, खेती करे के है मरचा के, बिया के उपचार न करे अबै। अहाँ के दीदी पुराना वीओ है, अहाँ के तो जानकारी होत। हाँ दीदी, हम सब मिर्चा के बीज उपचार करके खेती करै छियै। हम मिर्चा के बीज उपचार करे जा रही, अहाँ सीखम तऽ चलू सीख लू। दीदी, आयल हती तऽ सीखे के हैले है, चलू हमरा सिखा दू। आउ बैठू दीदी, हम सामग्री सब लबै छी। बैठू दीदी। देखू दीदी, मिर्चा के बीज उपचार करे के लेल इतना सामान लगै छै। दीदी, मरचा के बिया के उपचार तऽ हम सिखबे करब, उससे पहिले अपन परिचय दे देती तऽ बढ़िया रहलक। हाँ दीदी, अपन परिचय दे रहल हती। हमर नाम सीता देवी, गुरुदेव जीविका स्वयं सहायता समूह की कोषाध्यक्ष, घर रामपुर जयपाल, ब्लॉक बोचहा। दीदी, परिचय तो बढ़िया देली, मरचा के बिया के उपचार कैसे होतै बता दू। दीदी, मरचा के बिया लोकल है कि हाइब्रिड है? लोकल है। हाँ दीदी, मिट्ठा 10 ग्राम है, ओहू में ई जरूरत पड़ै छै। दीदी, बीज में मिट्ठा के कोन जरूरी पड़ै छै? दीदी, बीज उपचार में मिट्ठा से पोषक तत्व के पूर्ति होइ छै। दीदी, 20 ग्राम केचुआ खाद है। दीदी, केचुआ खाद के कोन जरूरी पड़ै छै? दीदी, बीज उपचार में केचुआ खाद डालला से बनल बनावल भोजन के पूर्ति होइ छै। 20 ग्राम गौमूत्र है। गाय के मूत्र के कोन काम पड़ै छै? गौमूत्र मिलाला से, बीज में गौमूत्र मिलाला से कोई रोग न लगै छै। दीदी, बीजामृत 10 ग्राम है। दीदी, ई बीजोमित्र के काम लगै छै? दीदी, बीजामृत मिलेला से फफूंदी न लगै छै। हाँ दीदी, सूती कपड़ो के जरूरत पड़ै छै। 100 ml सुसुम पानियो के जरूरत पड़ेला। बीज त साल भर सुतल रहेला, एकरे जगावे खातिर मिलावल जाला भाई। हाँ दीदी, सब बिया मिलावे के लेल ई कटोरा। दीदी, ई पानी है, मिर्चा के बीज मिला रहल हती पानी में। देखू दीदी, अच्छा बीज नीचे बैठ गेल है, खराबका बीज तैर रहल है। देखू दीदी, खराबका बीज फेंक रहल हती छान के। देखू दीदी, अच्छा बीज नीचे बैठ गेल है। देखू दीदी, मिट्ठा भी मिला रहल हती। देखू दीदी, केचुआ खाद भी मिला रहल हती। दीदी, केचुआ खाद मिला देली और गौमूत्र भी मिला रहल हती। फूले के लेल 6 घंटा के लेल हम रख दै छी। सीता दीदी हती? सीता दीदी? हाँ, आ रहल हती दीदी। ठीक समय पर चल अयली है। चल, 6 घंटा तऽ होइए गेलै, चलू प्रक्रिया बतला दै छी। देखू सुंदर दीदी, हम अब छान रहल हती। देख रहल हती सुंदर दीदी? देखै छी दीदी, सिखै हती। देखू दीदी, एकरा आधा घंटा के करीब में बराबे के होइ छै। देखू दीदी, बरा गेल, बीजामृत मिला रहल हती। देखू दीदी, अब प्रक्रिया पूरा हो रहल है, ध्यान दू। हाँ, सिखै हती दीदी। देखू दीदी, अब पोटली बांध रहल हती। अब एकरा 12 घंटा के लेल अंकुरित के लेल रखे के होतै। देखू दीदी, एकरा नर्सरी बेड पर 12 घंटा के बाद गिरायल जेतै। दीदी, बीज उपचार करे से कोई लाभो है? बीज उपचार करे से बीज ज्यादा होतै, स्वस्थ होतै, अंकुरण क्षमता बढ़ जतै और पौधा रोग मुक्त होतै। सब किसान दीदी भैया से अनुरोध है, मिर्चा के बीज उपचार करके। नर्सरी बेड पर लगाउ। मिर्चा के बिया उचार्ज करे के सिखैली, एके लेल बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद।